बरसात के हवाले सां वाक़िआ आगाह कंदा हलूं त कराची के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ हवा सां गॾु बरसात तबाही मचाए छॾी आहे। मुख़्तलिफ़ वाक़िअनि में 18 ॼणा फ़ौत ऐं 19 खां वधीक ज़ख़्मी थिया आहिनि। रोड रस्तनि ते पाणी बीहण सबबि ट्रैफ़िक रवानी बि मुतासिर थी रही आहे। मवाज बरसात सॼण ॻोठ में भिति किरण सबबि 6 ॼणा दॿिजी फ़ौत थी विया। कायदाबाद जे मजीद कॉलोनी में घर जी भिति किरण सबबि ज़ाल मुड़ुस दॿिजी हयाती विञाए वेठा। मलीर नदी जे यारो ॻोठ वारे इलाइक़े में खिवण किरण सबबि हिकु ॼणो फ़ौत थी वियो। बल्दिया में भिति किरण सबबि 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। नॉर्थ नाज़िमाबाद, नॉर्थ कराची, सरजानी, बी एरिया, सदर, क्लिफ्टन, कोरंगी, मेहरान टाउन समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ हवाउनि सां मींहुं पियो। कैंट रेलवे कॉलोनी, दिल्ली कॉलोनी, गुलशन इक़बाल, गुलशन जमाल ऐं गार्डन में भी तेज़ हवाउनि सां ज़ोरदार वसकारो थियो। बरसात सां गॾु तूफ़ान बि जारी रहियो जॾहिं त मींहुं पिणु शुरू थींदे ई शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बिजली जी फ़राहमी मुअतल थी वई। मींहुं खां पोइ कोरंगी, मेहरान टाउन, मोइनाबाद, आलमगीर सोसाइटी, शादमान टाउन 14 गुलशन इक़बाल जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि ऐं डिफेंस फेज़ 2-1, अख्तर कॉलोनी, कश्मीर कॉलोनी ऐं नॉर्थ कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बिजली जी फ़राहमी पिणु मुअतल थी वई। मौसमियात खाते मूजिबि शारा फैसल ते हवा जी रफ़्तार 90 किलोमीटर फ़ी कलाक रिकॉर्ड कई वई, जॾहिं त माड़ीपुर में हवा जी रफ़्तार 97 किलोमीटर फ़ी कलाक रिकॉर्ड कई वई। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ हवाउनि सबबि वण बि किरी पिया। मोहम्मद अली सोसाइटी में टीपू सुल्तान रोड ते हिकु बिल बोर्ड किरी पियो। मौसमियात खाते जो चवणु आहे त अॼु मंझंदि खां पोइ वधीक मींहं जो इम्कानु आहे। कुझु हंधनि ते तेज़ हवाउनि ऐं गजगोड़ सां तेज़ बरसाति पइजी सघे थी। कुझु हंधनि ते गड़े पवण जा बि इम्कान आहिनि। मौसमियात खाते मूजिबि ईद जे पहिरें ॾींहं ते हल्की बरसाति जो इम्कानु आहे। 24 मार्च खां 27 मार्च ताईं ओलह वारी हवाऊं कराची समेत सिंध में बि मींहं जो सबबु बणिजी सघनि थियूं। अवांखे आगाह करे रहिया आहियूं अहम ख़बर जे हवाले सां त कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ हवा सां गॾु बरसाति तबाही मचाए छॾी आहे। मुख़्तलिफ़ वाक़िअनि में 18 ॼणा फ़ौत ऐं 19 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि।